ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಅಧಿಕ ಮಾಸದಲ್ಲಿ 2 ಏಕಾದಶಿ ಬರ್ತದೆ ಮತ್ತು ಇವತ್ತು ಅಧಿಕ ಮಾಸದ ಮೊದಲನೇ ಏಕಾದಶಿಯ ದಿನ. ಈ ಏಕಾದಶಿಯನ್ನು ಪದ್ಮಿನಿ ಏಕಾದಶಿ ಎಂದು ಕರೆಯಲಾಗುತ್ತದೆ. ಪುರುಷೋತ್ತಮ ಏಕಾದಶಿ ಅನ್ನುವುದು ಈ ಏಕಾದಶಿಯ ಇನ್ನೊಂದು ಹೆಸರು. ಪುರುಷೋತ್ತಮ ಅಂದರೆ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರು ಮತ್ತು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರು ಪ್ರಸನ್ನರಾಗುವುದು ಶ್ರೀ ರಾಧಿತಾಯಿಯ ಹೆಸರನ್ನು ಉಚ್ಚರಿಸಿದಾಗ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಶ್ರೀ ರಾಧೆ ಕೃಷ್ಣ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಏಕಾದಶಿಯ ಇನ್ನೊಂದು ವಿಶೇಷತೆ ಏನಂದ್ರೆ ಇವತ್ತು ವ್ಯತಿಪಾತ ಯೋಗ ಬಂದಿದೆ. ವ್ಯತಿಪಾತ ಯೋಗವು ತುಂಬ ಅಧಿಕ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಫಲವನ್ನು ಕೊಡ್ತದೆ. ಇವತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದ್ರೆ ಅಧಿಕ ಪುಣ್ಯ ಫಲ ದೊರೆಯುತ್ತದೆ, ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ, ಸಂರಕ್ಷಣೆ ಲಭಿಸುತ್ತದೆ, ಚೇತನವು ಶುದ್ಧವಾಗುತ್ತದೆ, ಷಡ್ವೈರಿ ವರ್ಗದಿಂದ ಮುಕ್ತಿ ಸಿಗ್ತದೆ, ಮನೋಬಲ ಹೆಚ್ಚಾಗ್ತದೆ, ದುರದೃಷ್ಟ ದೂರವಾಗ್ತದೆ, ಸರ್ವಭಯ ದೂರವಾಗಿ ನಿಶ್ಚಿಂತೆಯ ಜೀವನ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಉಪದ್ರವ ನಾಶವಾಗ್ತದೆ. ಹಿಂದಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಇವರಲ್ಲಿ ಯಾರು ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀತಾಯಿಯ ರೂಪರಲ್ಲ ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಬಿ ದುರ್ಗೆ ತಾಯಿ. ಆದರೆ ತುಂಬ ಜನರು ಡಿ ಭಾರ್ಗವಿ ತಾಯಿ ಅಂತ ಉತ್ತರಿಸಿದ್ದಾರೆ. ಭಾರ್ಗವಿ ತಾಯಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ತಾಯಿಯ ರೂಪ, ಹಾಗಾಗಿ ಸರಿ ಉತ್ತರ ದುರ್ಗೆ ತಾಯಿ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಯಾರು ಕೂಡ ಸರಿಯಾಗಿ ಉತ್ತರಿಸಲಿಲ್ಲ. ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆ ಹೀಗಿದೆ: ಇದರಲ್ಲಿ ಯಾವುದು ಪದ್ಮಿನಿ ಏಕಾದಶಿಯ ಹೆಸರಲ್ಲ? ಎ ಕಮಲಾ ಏಕಾದಶಿ, ಬಿ ಪದ್ಮಿನಿ ವಿಶುದ್ಧ ಏಕಾದಶಿ, ಸಿ ಅಧಿಕ ಶುಕ್ಲ ಏಕಾದಶಿ, ಡಿ ಆಷಾಢ ಏಕಾದಶಿ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಪದ್ಮಿನಿ ಏಕಾದಶಿ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ರಾಧೆ ಕೃಷ್ಣಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಯಹ ಶ್ರೀ ಗೋವರ್ಧನಾದ್ರಿಂ ಸಕಲ ಸುರಪತಿಂ ತ್ರಸ್ತಗೋ ಗೋಪವೃಂದಂ ಸ್ವೀಯಂ ಸಂರಕ್ಷಿತುಂ ಚೇತ್ಯಮರ ಸುಖಕರಂ ಮೋಹಯನ್ ಸಂದಧಾರಾ ತಸ್ಮಾನಂ ಖಂಡಯಿತ್ವಾ ವಿಜಿತರಿಪುಕುಲೋ ನೀಲಧಾರಾಧರಾಭಃ ಕೃಷ್ಣೋ ರಾಧಾ ಸಮೇತೋ ವಿಲಸತು ಹೃದಯೇ ಸೋನ್ಮದೀಯೇ ಸದೈವ. ಯಹ ಶ್ರೀ ಗೋವರ್ಧನಾದ್ರಿಂ ಸಕಲ ಸುರಪತಿಂ ತ್ರಸ್ತಗೋ ಗೋಪವೃಂದಂ ಸ್ವೀಯಂ ಸಂರಕ್ಷಿತುಂ ಚೇತ್ಯಮರ ಸುಖಕರಂ ಮೋಹಯನ್ ಸಂದಧಾರಾ ತಸ್ಮಾನಂ ಖಂಡಯಿತ್ವಾ ವಿಜಿತರಿಪುಕುಲೋ ನೀಲಧಾರಾಧರಾಭಃ ಕೃಷ್ಣೋ ರಾಧಾ ಸಮೇತೋ ವಿಲಸತು ಹೃದಯೇ ಸೋನ್ಮದೀಯೇ ಸದೈವ. ಯಹ ಶ್ರೀ ಗೋವರ್ಧನಾದ್ರಿಂ ಸಕಲ ಸುರಪತಿಂ ತ್ರಸ್ತಗೋ ಗೋಪವೃಂದಂ ಸ್ವೀಯಂ ಸಂರಕ್ಷಿತುಂ ಚೇತ್ಯಮರ ಸುಖಕರಂ ಮೋಹಯನ್ ಸಂದಧಾರಾ ತಸ್ಮಾನಂ ಖಂಡಯಿತ್ವಾ ವಿಜಿತರಿಪುಕುಲೋ ನೀಲಧಾರಾಧರಾಭಃ ಕೃಷ್ಣೋ ರಾಧಾ ಸಮೇತೋ ವಿಲಸತು ಹೃದಯೇ ಸೋನ್ಮದೀಯೇ ಸದೈವ. ಯಹ ಶ್ರೀ ಗೋವರ್ಧನಾದ್ರಿಂ ಸಕಲ ಸುರಪತಿಂ ತ್ರಸ್ತಗೋ ಗೋಪವೃಂದಂ ಸ್ವೀಯಂ ಸಂರಕ್ಷಿತುಂ ಚೇತ್ಯಮರ ಸುಖಕರಂ ಮೋಹಯನ್ ಸಂದಧಾರಾ ತಸ್ಮಾನಂ ಖಂಡಯಿತ್ವಾ ವಿಜಿತರಿಪುಕುಲೋ ನೀಲಧಾರಾಧರಾಭಃ ಕೃಷ್ಣೋ ರಾಧಾ ಸಮೇತೋ ವಿಲಸತು ಹೃದಯೇ ಸೋನ್ಮದೀಯೇ ಸದೈವ. ಯಹ ಶ್ರೀ ಗೋವರ್ಧನಾದ್ರಿಂ ಸಕಲ ಸುರಪತಿಂ ತ್ರಸ್ತಗೋ ಗೋಪವೃಂದಂ ಸ್ವೀಯಂ ಸಂರಕ್ಷಿತುಂ ಚೇತ್ಯಮರ ಸುಖಕರಂ ಮೋಹಯನ್ ಸಂದಧಾರಾ ತಸ್ಮಾನಂ ಖಂಡಯಿತ್ವಾ ವಿಜಿತರಿಪುಕುಲೋ ನೀಲಧಾರಾಧರಾಭಃ
कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा
तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं
स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव
यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः
कृष्णो राधा समेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधा समेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधा समेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधा समेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधा समेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधा समेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधा समेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधा समेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधा समेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधा समेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा
तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम्
स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव
यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः
कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा
तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधराभः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव। यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दं
स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव यः श्रीगोवर्धनाद्रिं सकलसुरपतिं त्रस्तगो गोपवृन्दम् स्वीयं संरक्षितुं चेत्यमरसुखकरं मोहयन् सन्दधारा तस्मानं खण्डयित्वा विजितरिपुकुलो नीलधाराधरावः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोन्मदीये सदैव